बारूद, हमन दुकान ले आथन भाई रे, तैं ह एकरा ला छोड़ के अंते मत जाबे। हाँ, हाँ, ठीक हे, लेकिन तुमन दुकान काय करे जात हा? हमन ह ना पूजा के सामान ले जात हन, अगरबत्ती चंदन वा सिरा गे हे ता। हाँ, हाँ, ठीक हे। अउ बाजा ल अतके तार चलन देबे, आवाज ल मत बढ़ाबे। हाँ, हाँ, ठीक हे। अउ कुकुर बिलाई ला बचा के रखबे, परसाद वरसाद ला जूठा नहीं करना चाहिए। अभी पूजा करबो ना, ओकर बाद भोग लगही ओहा। हाँ, हाँ, मैं ह समझ गे हे। त तोला एकरा ले अंते नहीं जाना हे, हमन 2 मिनट में आत हन। हाँ, हाँ, ठीक हे। साला ठीक हे, ठीक हे कहत हस, अउ थोड़को एकरा चीज कुछ भसकी होइस ना, त तोला अतिच मार पड़ी बाबू रे। हाँ, हाँ, ठीक हे। ठीक हे, ठीक हे कहे से मतलब नहीं हे, बात ह भेजाओ में घुसना चाहिए। हाँ, हाँ, घुसना चाहिए। हाँ, ले चल, हमन जात हन, बढ़िया निगरानी करबे। हाँ, हाँ, ठीक हे। चल रे बच्चू। हाँ, हाँ, जावा। कभू हगवाथे रे, कभू छोचवाथे ना। ये मया रोग हा अब्बड़ सताथे ना, अब्बड़ सताथे रे। हाँ, कभू छोचवाथे रे, कभू हगवाथे ना। ये मया रोग हा अब्बड़ सताथे रे, अब्बड़ सताथे ना। ओ करिया दार वाला पूरा। साला, बाय गाना गाथस तैं तो बे। अरे भाई अच्छू, मैं उसने सुने हे ना, त गात हाँ। हाँ? आरती वा हो गे यार गणेश भगवान के? ना, हाँ, नहीं होय हे अभी। अगरबत्ती चंदन वा सिरा गे हे ना, त तोर करा लेहे आए हन। अरे हाँ, हाँ, ठीक, ठीक भाई अच्छू बच्चू। हाँ, त पूरा पूजा वाला सेटअप सामान हे ना तोर करा? अरे मोर दुकान में सब पा हे यार। हाँ, त कतका पड़ी सामान ह? अरे महू समिति में हन यार, नी लागे पैसा वैसा देहे बा। मोर कोत ले फ्री हे, जतका पूजा सामान हे गणेश माढ़े ततका दिन ले। हाँ, ठीक। त अभी आरती में शामिल होबे नी यार, दार वाला? अरे हाँ, हाँ, होहा ना भाई। त दुकान ला कैसे करबे अभी? अरे मोर आत ले दई रही ना। ले कही त तोर दई ला। चल धर त सामान वाला। काय काय रही पूजा सेटअप में? अगरबत्ती, गुंगुर धूप, चंदन वा धर लेना। हाँ, हाँ, ठीक हे, ले मैं दई ला कह के आत हाँ। गणेश पंडाल में तो कोई नहीं हे रे, कोई। साला अच्छू रथे त लड्डू वाला खाए में मना करथे। लगथे आरती हो गे, चमचम चढ़े, हेर के खाहाँ। अउ आगे पूछी ना त बिलाई हबक दिस कहिहाँ। ये काय रे, कुकुर बिलाई गुर्राथे कस आवाज आथे? ऐसे लागत हे गणेश भगवान में जी पर गे हे। साक्षात धरती लोक में आ गे, हमन पकाए हन तेकर आगे कस लागत हे। साला काका करिया, ले तो ते छू परसाद ला। एह तो बारूद के आवाज कस लागथे। कति हे साले हरे? तोर मौसा एती ऊपर में बैठे साले करिया काका, परसाद ला हेर के खा कहथस। एती ऊपर ला देख, छानी ऊपर ला। छुबे तो तैं परसाद ला, अभी आरती नी होय हे। अच्छू बच्चू मन मरत ले मारही तोला। अरे बारूद भाई, अरे मैं तो असने मजाक कर देथंव, कोनो आदमी नी दिखे ता। हाँ? अउ असने तोला कोनो कुछु नइ कहे त तैं हेर के जाके खा देथस। कहाँ गे हे बे अच्छू बच्चू मन हरे? ओमन ह दुकान गे हे, पूजा के सामान ले हे। ओमन आही तेकर बाद आरती होही। ओमन आही ना, ओकर बाद आरती वा करे के बाद आज हमन चंदा मांगे जाबो। हे, चंदा मांगे जाबो का रे बारूद आज? हाँ, हाँ, काका, आज चंदा मांगे जाबो, मजा ही। हे, हे, दादा, मतलब पूरा मजा ही आज। गणेश पकाबे त चंदा मांगे जाबे ना, त सबले ज्यादा मजा आथे। हाँ, हाँ, काका, ओकरे बाद तो हमन गणेश पकाथे। घर घर चढ़े भैया लड्डू प्रसाद हे। मोर मोबाइल में हे मस्त मस्त वाला गाना। रुक, मोर मोबाइल के ब्लूटूथ ला कनेक्ट करत हंव। हाँ, हाँ, कर ले, लेकिन कम आवाज में गाना चलाबे। हाँ, हाँ, तैं टेंशन मत ले भाई बारूद। हाँ, देख अब चलही। मजा आ जाथे गाना मन ह चलत त पोंगा मा। बाबू रे, मोर मोबाइल में एक से बढ़ के एक गाना पाबे। कैसे भाई बारूद, मजा आथे ना गाना हा? हाँ, हाँ, काका, मजा आथे, लेकिन लेकिन ये तो बराती गाना हे। अरे का होगे, गाना बंद करना चाहिए पंडाल में, सुन्ना नहीं लागना चाहिए। थोकन आवाज बढ़ात हव, मजा ही। नहीं, नहीं काका, मत बढ़ा, अतके ता ठीक हे। नहीं, थोकन बढ़ा, हाँ। साला करिया, बंद कर साला, आठ बार गाना चलात हस ओतको म फुल आवाज करके। अब हाँ, ठीक हे, ठीक हे, बंद करत हँव, बंद करत हँव। साला एकर बराती सेटअप लगे हे कि गणेश भगवान माढ़े हे। असने असने गाना चलात हस साला, पूरा पारा भर गूंजत हे। तैं असने करबे त आन साल ले हमन ला गणेश मकान नी दिही ए करा। हाँ हो साला करिया, गणेश भगवान माढ़े त गणेश भगवान वाला गाना चला न तैं हा। अब ये गाना मन मस्त लागथे, का चला दे यार। हे, अब ये गाना चलथे साला हो, तुमन बरात जा रहे थी ना, घुलन घुलन के। साला करिया, समझात काय हन तोला रे? हाँ, हाँ, हाँ हो। गणेश भगवान माढ़े, गणेश भगवान वाला गाना चला न यार, काका करिया। तैं तो पूरा पारा भर के आदमी मन करा गारी मार खवा देबे। हाँ हो, हमन के दुकान तक जात हे गाना के आवाज हा। चुप साला करिया दार वाला, तोर मुंह बंद कर तैं हा। का बबे साला काका करिया? बाबू रे, महूँ हँव समिति मा, महूँ पैसा दे हँव। दे हस त कैसे? तैं हा बस नी कह सकस मोला। फेर मारपीट हो जाही, हाँ। अरे बाप, ये क्या क्या बेहुदा गाना चला रहे हो रे भाई? अरे अच्छू अच्छू भाई, गणेश भगवान पकाए हो तो एकदम गणेश भगवान माफिक वाला गाना चलाओ ना रे बाप। ऐसा बेहुदा बेहुदा चलाओगे तो पारा मोहल्ला के दई बहिनी आके पूरा कूट डालेंगे। अरे संजू बाबा, इला हमन समझात हन गा। ये साला करिया हा आय-बाय गाना चलात हे। अरे लेवा ना, अब नी चलावँव यार। अरे वाला काका करिया मियाँ, ऐसा बेहुदा बेहुदा गाना काहे को चलाती है रे? धरती लोक पे बापा आई है तो उसको अच्छे से आनंदित वाला गाना सुनाओ। तुम तो एकदम आय-बाय गाना चलाती है। चला चला भाई, ये टारा ये गोठ ला। अब चला जल्दी आरती के तैयारी करा। सुबह के 8 बजती आगे, तेमा ले अभी आरती नी होय हे। अउ आज इतवार ए, आरती करे के बाद सब घर चंदा मांगे जाबो। हाँ, हाँ, आज के दिन सब अपन अपन घर में रथे। हाँ, गुरुजी मन भी आज पढ़ाए नी जाए। चला जल्दी आरती वा करथन, ओकर बाद ना चंदा मांगे जाबो, फुल पैसा मिलही आज। वाला, आज तो हमारे गांव का बाजार भी होती मियाँ। चलो चलो, पूजा उजा को जल्दी उसराती है। हाँ, अरे बाप, जल्दी उसराओ रे बिड़ू। इस जुआर में पूरा पारा मोहल्ला खत्म करना है। वाला, और संझा कन के जुआर को पूरा बाजार में मांगना है। हाँ, एक नंबर दिमाग लगाए हे गा हबीबी तुमन, हाँ। चला जल्दी पूजा करथन, ओकर बाद ना चंदा मांगे जाबो। हाँ, हाँ, चला जल्दी करा, प्रसाद वा तो पूरा रेडी हे। अउ मैं हा दिया बार डारे हँव। वाला, हाँ, हाँ रे मियाँ, चलो जल्दी जल्दी अपने जगह में जम जाती है, आरती को शुरू करती। हाँ, हाँ, एक, दो, तीन। रवि पाल सिमगा से, अउ बसंत पाल सिमगा से। भैया कलाराम आडिल। नीलमणि साहू। भैया किशन लाल। सुहानी सिदार। आयुष दास वैष्णव, वैंशु वैष्णव। राजा भाई बिलासपुर से। गोपाल बरेत जरवे से। भैया कमलेश कवर्धा से। लक्की देवांगन। भैया विनय। भैया लक्ष्मी नारायण ठाकुर दलहा से। प्रभास धीवर। भूपेश ध्रुव भाटापारा। भैया सोनी बिलासपुर से। त संगी हो, मिलथन अब नया वीडियो मा। वीडियो ला लाइक करके जेमन चैनल ला सब्सक्राइब नी करे हे तेमन सब्सक्राइब कर दिहा। अउ मोर बर डौकी खोजा। जय जोहार।